सद्गुरु रामराव महाराज की, सती सामकी मातोसरी की, बोलो भाई सब संतन की। तो सज्जन हो, हा, बडे प्रेमेताणी, अबेताणी हमारो हरिभक्त परायण माणिक महाराज, वा, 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 वा। रमेश महाराज, वा रे वा। वोनेरे सुसरावे मानी माईती आपणेन आचे विचार संभळाय छ। आचे संभळाय महाराज लोक। खूब हमारो माणिक बापू तो से विषय ऊपर जाताणी। हा, से विषय पर्यंत बोलताणी बेसगो मोकळो छ। आजी फक्त विषय रेगेच छे। कोनी, आजी बोले वाळो छे। जुनो कोण छु? हा, वो ना। हमार बीड जिल्हारो जुनो गावण्याचा शेर हमारो भूषण छ। वा रे वा, वा, वा। अन असो, हा, खांडेर माई रेडो लागच। हमनी खांडे बदलावच। छ कोनी क? हा। आपणा शेरो आच्या प्रकारेती कती बी जरी ग तो सेन प्रेम देवाळो, सेन सोबत लेताणी चालेवाळो। कोनी, कोनी, आचो मनक्या तरे हो। हा, ज्येष्ठ आपणे बीड जिल्हा माई। हा, वनी। ऊच भजन्याचं बाकीर शब्द पडगेच। बाकीर काई तरी, बाकी खापेन टूम सुजावच। करण केरच सेवा भाया। बोल। खरोखरच हमारे नायकेर कीर्ती जतेताणी कतराई जरी परभातीती सांगताणी तीन दन जरी गाऊ करिया। तरी खुटेवाळ कोनी। तो खुटेवाळ छेनी। छेनी। आजी परभाती पण कार्यक्रम आचे पद्धतीती वेवाळ छ। वा, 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 वा। हमार रमेश महाराज आजी कार्यक्रम करेवाळारो पण थोडासा आवाजेर साथ मळरी कोनी। हवनी, हवनी। छ कोनी काई? हा, हा। ओरे वगती कार्यक्रम थोडासा आटोपतो लेलदो छ। कोनी, परभाती करी। खरंच सेवा भायान प्रार्थना करू छु मोतीवाळा। वरे वा। तार नामेन हाक, तार नामेन। भारी ताकद तारे बोले मोतीवाळा रे, भारी ताकद तारे बोले गाडूवाळा रे। ए भारी ताकद तारे बोले मोतीवाळा रे। भारी ताकद तारे बोले गाडूवाळा रे। अरे पाणीरी तो थाळी कीदो भांडारो नगारा। सेवा भाया संत जन्मे घुडेर भुजो शिरा। गावारी गुणाचे झोले गाडूवाळा रे। भारी ताकद तारे बोले मोतीवाळा रे। ए, अरे पाणीरी तो थाळी कीदो भांडारो नगारा। ए सेवा भाया संत जन्मे घुडेर भुजो शिरा। गावारी गुणाचे झोले मोतीवाळा रे। भारी ताकद तारे बोले गाडू। हो, ए सेवा भाया, हा, हा। आवडी ताकद, आवडी शक्ती तारे बोले माई छ। अरे, छ। न भूतो न भविष्य। वा, वा, वा। असं बाहेर या करता चले गोची। चले गो, चले गो। तार एक एक बोल घरते आरे छ। अनमोल छ र। सेवा भाया केलागो भिया। हा। वना वनारी बीमारी आव जाय। आवगी, आवगी। घरोघर डॉक्टर वे जाय। वेगे र। ओ बीमारीरो पतो लागे कोनी। कोनी, कोनी। छ कोनी काई? हवनी। बाबूराव बापू। हा। बीमारीरो पतो लागरो कोनी। कोनी रे। कना दशक छातीन चमक निकळी न निकळी तो सपटको साटे करो झटको आणि मनक्या चलो जारो छ, वना वना बीमारी आव जाय करण। के रे सेवा भाया। वन जोड छेनी र। मेळ सदा लागरो कोनी। कोनी बोल। मनक्या माईती मनक्या कना निकळन चले जारे छ। चलो जावत। अंगाडे हमार बापू। हा, हा। खूप काही आयुष्य जगे, 100-100 वर्ष आयुष्य जगे। वा रे वा। पण अब कमीत कमी 60 वरांनो कठीण छ। शेठ बापू 15। हमार नायक बापू। हा, हा। अच्छे तरीकाती जीवन जगन चलेगो, अच्छा आयुष्य जगन चलेगो। चलेगो, चलेगो। नाती पोत पिळ पान वेतानी चलेगे। वा रे वा। पण अब देखरे छा हम कधी कधी माणिक बापू। हा, हा। काचे जावा सोड चले जारे छे। ये दशेमत झालं तर एक एक वागडा। छ कोनी काई? हव रे, हव। करण केरो छु। बोल रा। ए मोतीवाळा। हा, हा। तार नामेन हाक पडरी छ। पडरी, पडरी। तोरी कार्यार माई आलो लागरो छ, कार्या मानो। लागरो। ए, हमार बाबूराव भियार। हा। छकोनी काई, घरेर वर्णन कररो तो। घरे हुड्याक वान लगाडन जागा छे। छकोनी काई। हमारी बता। आज केर कृपा, हे सेवा भायार कृपा छई। कृपाती छ रे वन। टट्टा संदकानी मरेवाळो गोरमाटी आज रंगी महालेर माई छ। अरे। बिल्डिंगेर माई छ। अरे। शहरेर माई वाटचाल कररो छ गोरमाटी। अरे वा। आज देखरे छा हमार प्रत्येक तांडेर 10-10, 5-5 टक्के लोक शहरीकरणेर माई वास्तव्य करे छ। अच्छा। आज शहरेर माई पुणा सरीके ठिकाणी, मुंबई सरीके ठिकाणी हमार लोक वास्तव्य करन रेरे छ। वा, वा, वा। ई सेवा भायार कृपा छ। हा, वा। ई सेवा भायार कृपा आशीर्वादेती। हा, बरे। हमार समाजेर उन्नती वेरी छ। वेरी, वेरी। आणि वेई चाय। हा। एन शिक्षणेर जोड छ। हानुच चाय। शिक्षणेर जोडे शिवाय। हा। शिकरे छ हमार बालबच्चा। वा, वा, वा। क्वालिफाईड वेरे छ। वेगे, वेगे। कधीतरी आछे पोस्टेर ऊपर जारे छ। वेगे। अन लार तांडे पेड़ेर भूषण वेरे छ। वा, वा, वा। छकोनी काई? हा, बनी। हमारी ये तांडेर मास्तर चाय। हा। हमारी ये तांडेर क्लास 1 अधिकारी चाय। चाय, ये चाय। तांडेर हमार पोलीस भर्तीर माई चाय। चाय रे, ये चाय। तांडेर हमार प्रत्येक पोस्टेर ऊपर हमार लोक चाय। चावच। छकोनी काई? हा, बनी। तो खरोखरच, हा, ये तांडेर हमारे भूषण रेवाळ छ। रेवाळ, रेवाळ। शिक्षणेर महत्व छ। प्रत्येक याडी बाप आज पेटेन पाटो बांधतानी बालबच्चान शिकारे छ। शिकारे, शिकारे। छकोनी काई? हमार नायक बापू आपणा परिवार घडाताणी चलेगो। हा, हा। ये आत्मार माई। वा। एक घटेर माई आत्माराम छ। बेटो, बेटो। वोने सेवा ते करतो आवच। करतो आवच। एर माईती एकला निकळन चलेगो तो काई करतो आई बापरा बापू। वा, वा। करतानी ना। हा, बरं। ए आत्मा बेटो घटेमा, यमया। आत्मा बेटो घटेम यम आय लुटेन, एक दन ये आत्मा यम लुटेन आयवाळ छ। आवा, आवा। एक दन काई वेगो? आवा रे। हुशारी तमार हमार चाले नी। चाले नी, चाले नी। अरे देवाजीच्या मनात येते, कोणाचे चाले ना। केरी चाले नी बापू। एक दन एक जीव आत्मा लेन यमदूत आयो। आवगो, आवगो। छकोनी काई? आवा। जना। हा। ओ दरवाजार माई यमदूत आवगो। आवगो रे, आवगो। एक आत्मान लेन। हा, बरं। चाल भा, तारो नंबर आवगो, साब तो ले जायेर छ। हवा चाल, उरे कलागो लवकर चाल। छकोनी काई? हा। जना। वा। वो आत्मा केलागो। हा बरी। जायेन जावा भा केलागो, बेस। जावा केलागो जरा तडको। तडकेर दन छ, पाणी पी। वा, 3 वाजता जावा। वो यमेन केरो। हा बरी। वो आत्मा केरो, बेस केलागो, तडकेर माई आयेची, जळो तपो। हा, दमेनी जावा। थोडासा पाणी पी, विश्रांती कर, जावा। वा, वा, वा। जायेन तो जायेर छ। मन ले जायवाळो छी, तुमन मालम छ। पण थोडासा दमेन जावा। बेस केलागो, बेस। हा बा। पाणी दे दिनो पिये। हा, पिल्लो। पिल्लो पाणी। हवनी। इदे भाई केलागो, जायन जावा। हवनी। अब काई होटो आळ वेवाळच काई मारो? कोनी, कोनी केलागो, जरा चहा पाणी करन जावा नी भा। थोडासा केलागो, जेवण करा। हा। जेवण करतानी पच चले जावा। चले जावा, चले जावा। अब हा। यमदूत पंच पकवानेरो जेवण करतानी वो आत्मा। वा, वा, वा। अगदी पद्धतशीर यमदूतेन जेवण वाढ दिनो। वाढ दिनो, खादो पिदो। जेवण वगैरे वेगो। वेगो। आणि वो आराम करे लागो। उन्हाळे दन थोडासा विश्रांती करा, पच जावा। हा, जावा केलागो तीन एक। अभी निंदेर माई सोगो। सोगो रे। अरे हनु यादी ला मेलो। हा बरी। ये हमारे मनु भ्या यादी कर रहे जो। हा बा, तू यादी कर मेलो। अरे पेले पाळेर ऊपर जकोर नाम र। पेले पाळेन ढोलकेवाळे नाम र। ढोलकेवाळे कसे रे? जादू एखादी कमी आहे। जाय जवळ कोई आता रे नाय कोनी। जना। हा। ओन वाटो अभी। हा बा। यमराज सोगोच। सोगोच केलागो, मार एक पेले पाळेर ऊपर मारो नाम छ। उपरेती केलागो, हेटेती घाल। ई नाम दिटो न हनु ई चिठ्ठी काढा जको। हेटेती घाल दिनो। सेर हेटेती घाल दिनो। घाल दिनो, मोकळे हो केलागो। आब केलागो, मारो नंबर ई निंदे माईती उठिये। वा, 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 वा। अन नंबर देखिए, मारो नंबर सेर शेवटेन चलो जाय। हा, पेले नंबर ले जाओ। अभी निंदे माईती उठो। वा रे वा। यमराज थोडासा विचार किदो, घणे लोकुर आत्मा लेगो केलागो। घणो दिन का पण आसो। दरवाजा माते बराबर हनु धर धर धुजे लग जावच। आसो आत्मा। मन देखले ते बराबर आंखी माईती आसू धार चाल जावच। हव रे, हव। आसो कसो आत्मा भागला कोई बाटी खरायवाळो। खराळो पराळो नींद लगाड दिनो केलागो, सवार दिनो। आवडा प्रेमळ आत्मा छ। कोनी केलागो, येन थोडा चार दाड़ दमेती ले जाओ। वो चार आठ दाड़। येन ले जाओ लागेल पण केलागो अब। हा, का दसरा वाळो केलागो, दसरा खाली तो केलागो आसमान। सकली काही। हा वा। येन केलागो, एक नंबर पेले पाळेप छ। छ तो दुसरे। येन पलटी मारन हेटेती नंबर चालू करू। दुसरे ले जाऊ। दुसरे ले जाऊ। हा बरी। पण हा। भगवानेरो खेळ कळेनी। वन कळेनी। अरे देवाजीच्या मनात येते, कोणाचे चालेना। हा, ले जाओ। पान पलटाय तो पेलो नंबर ओरो आवगो। येरो जावगो। सकोनी काही। हा बा। ऊ लारेरो पगडी अंग मेले देन बाबराव भ्या। हा बनी। सकोनी का? हा। आपण हुशारी चालेनी। चालेनी, चालेनी रो। खरंच सेवा भायान प्रार्थना करू छु मोती बाळा। बोला। ए भजने सारू। वा, वा। हमार नायकेन आची जागा मळे देस करतानी। मळे दे, मळे दे रो। हमारा मनु भ्या। हा। मनोहर पवार। वा, वा, वा। आणि बबीता पवार। शाबास। ये हमारे मनु भ्याने, हमारे मनु भ्याने बाई घरेवाळी समती। हा, हा। ते दोई जणार जोडे समती हमार भजनी मंडळी 101 रुपया छ। शाबास। ओ दिनेश एखाद्याती शिवाभाई सामकी आणि जेताभाई रकाडवणे सकेती। अरे वा। ओने सातोसात परबाई गंपू चव्हाण आणि गंपू गोपीनाथ चव्हाण। हा। ते हमारे बापू आणि याडी समती हमारे भजनी मंडळीनं 51 रुपया छ। धन्यवाद, धन्यवाद। ओने सातोसात रुक्मिणबाई गिन्यानदेव पवार आणि गिन्यानदेव ठकू पवार, ये हमारे पप्पा समती आणि हमारे पप्पी समती। हा। हमारे भजनी मंडळीनं 51 रुपया छ। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। ओने सातोसात हिरामन ठकू पवार, ये हमारे नायक बापूर भाई, हमारे हिरामन बापू समती सदा हमारे भजनी मंडळीनं 51 रुपया छ। ओ दिवस एखाद्याती शिवाभाई सामकी आणि जेताभाई रकाड बने सकेती। वा रे वा। ओने सातोसात यमुनाबाई प्रभू पवार, ये हमारे बाई समती सदा हमारे भजनी मंडळीनं 51 रुपया छ। धन्यवाद, धन्यवाद। ओने सातोसात रवींद्र बाबूराव राठोड, ये आर्मी, ये हमारे साहेबे समती, हमारे भजनी मंडळीनं 51 रुपया छ। ओ दिनेश एखाद्याती शिवाभाई सामकी आणि जेताभाई रकाड बनेल सकेती। हा बरे। करतानी कियर छ। बोला। ए बापू। वा, वा, वा। ये जीवन दुबार मळेवाळो छेनी। छेनी एक बार। आज हाट भरी हेरीचा हाट उठगी हमार नायकेर। हाट उठगी रे। सकोनी काही? भराय नी, भराय। पुन्हा हाट भरायवाळो छेनी। छेनी रा। एक वेळा जीवनेर हाट जर उठगी, भराय नी, भराय। तो पुन्हा हाट भराय नी, पुन्हा हाट। भराय। तर भजन कच। बोल। अरे काका रे, चार जणेरी हाट भरी। अरे मी दोघी दोघे। अरे मी अरे चार जणेरी हाट भरी। अरे मी दोघी दोघे। वेरेच बेन। भरीत, भरीत र। एकदा जर हाट गी तो, हाट जर उठगी तो पुन्हा हाट बराबर छेनी। छेनी रे, छेनी। तम के जाते का मेरे हाट गुरुवारी जर उठगी तो सकरवारी शिरज देवीर भरा जाय। आव जाव तरी। शनिवारी रुईर भरा जाय। अरे वा। मंगळवारी एवढी हिरापुरेर भरा जाय। रोज हाटच महाराज। बुधवारी एवढी गेवराईर भरा जाय। गुरुवारी जाते का मावगी। पण मामा, हा। एकदा ये जीवनेर हाट जर उठगी तो पुन्हा भरायवाळ छेनी, पुन्हा भरायवाळ छेनी। भरायनी, भरायनी। हमार नायकेर हाट उठगी, अब हमार नायकेर हाट भरायवाळ छेनी। भरात नी रे, अब भरायनी। छ कोनी काई? हा, हा। करतानी ये जीवनेर माई थोडा दनेर जीवन मळो मळायचं। वा, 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 वा। एरे माईती शेती प्रेमेती रेन चले जावा, मीठो दाग बोलन चले जावा, काई ले जातो आळो कोनी सोबते। काई आळो सोबते रे। देह काळाचे धन कुबेराचे, ते काय आहे मानवाचे. हा, हा। ई देह काळेरो छ, धन कुबेरेरो छ, सोबतेन काई ले जातो आळो छेनी। छेनी। राजा रंक मरगे, फकीर ऋषी मुनी वेगे जर्जर। वा, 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 वा। आपणा आपणा इस्टेटेर मालकेर कपाळे पर धूड लगाडे ले जातो आय कोनी रे। कोनी, कोनी, कोनी। फेर, हा। आवडी आवडी इस्टेटेर मालक र। वा। 1 लाख पोतन 1.25 लाख नाती, रावणेर घर री कोनी दिवाबती। वा रे वा। आजेर काळे बापूराव बापू। हा। इलेक्शन जर हुबरो हेतो ऊ माटी। एकलोच खासदार वे जातो पटियाऊ। तो तमार हमार मतदानेर म्हणून या गरज कोनी पडती। हा, 1 लाख म्हणजे। 1 लाख पोतन 1.25 लाख नाती। वा रे वा। रावणेर घर री कोनी दिवाबती। कोनी, कोनी। ओर आवड गोवड कतरा बी पच। वर विचार। एक मतदार संघेम जर हुबरो येतो तो आलाद्याच खासदार, हा। सपडको निवडून आव जावतो। बिनविरोध निवडून आरो पटिया। जेरे घरेन, हवा। सोने चांदीरी इटे हती। वा, वा। जेरे दरवाजान हीरा मोती झळकती ती। हव रे, हव। वर मसळ लागो चपटी मु। जनाज। हा। वय लागे। तमार हमार काई दिशा छ। हव। क्या लेकर आया था बंदे, क्या लेकर जाएगा? बोला। मुट्ठी बांध कर आया रे, हाथ पसारे जाएगा। काई लेतानी आये ते आपण आणि काई ले जायवाळा छा। काई ले। एरे सारू प्रेमेती रेन चले जावा, मीठो बोलन चले जावा। बोले जावा, बोल जावा। तो लाख नाम रे जा खूप। वा। देखो, हा। आज हमार नायके सारू लोक हळ हळ तळतळ का करच? करच, करच र। काई लेतानी आये तो काई लेन जिकी चले गो। हा। ए भिया। हा बरे। पण नायक लार एक वात मेलन चले गो छ। मेलगो, मेलगो। छ कोनी काई? हवनी। ओ वात मात्र, हा। जिवंत रेवाळ छ। वा वा कीर्ती। छ कोनी काई? वा रे वा। कीर्ती मात्र जिवंत रेवाळ छ। जिवंत छ। एरे सारू। शाबास। ए भजने सांभळतानी। हा। बाबुराव। हं? तार नंबर उगो तो कालेनच केला को चष्मा तपासले बिन महाराज। आर्मी? तपास कोनी। रवींद्र बाबुराव राठोड। आर्मी। ए पंजाबेन हमारे मुकदम बापुरो एक देशेरो राखण करेवाळो वीर जन्मो छ। हा। छ कोनी काई? वसे घडावं लागत रे वा। असे लाल घडावं लागत छ। घडावणा, घडावणो। देशेर संरक्षणेरे बॉर्डरेर ऊपर। वा, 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 वा। आज आर्मीर माई आपण आराम सुद्धा चाले पट्या। केरे भरोसे पर? वा, वा, वागे उरू भरोसे, वागच केवळ लागत उरू। छ कोनी काई? शाबास। ये हमारे हा, हा। रवींद्र भाऊ बाबुराव राठोड। वा, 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 वा। ये हमारे आर्मी साहेबे समती। हा। हमारे भजनी मंडळीन 51 रुपया छ। वा। ओ दिनेश एखादेती, शिवाभाई संकेडी, जेताभाई कडबने सकेती। शाबास, शाबास। करतानी केर छ। बोला। मारो बापू हर देवा परस रे बिलारिया। मारो बापू हर देवा परस रे बिलारिया। मारो बापू हर देवा परस रे बिलारिया, मारो बापू हर। छ कोनी काई? हा, बरं। दगडी भेन मनेर मनेर माई झुरच। झुर, झुर। बाप हरदावच। हरदावच। मनेर माई रोवच। रोवच रे। जना जना हमार ये दोई भेने परिवारेर माई आव। हा, हा। जना हमार नायक बापू आंगणेर माई बेटो बाटो धकाव रे। धका जाव, धका जाव। जना ये हमार दोई बाई देख लेते बराबर। वा। हृदय भरन आव जाव। आव जाव, आव जाव। बापेन देख लेते बराबर कळजो थंडोगार वे जाव, शांत वे जाव। हा बरी, हा बरी। पण आजू बाबल आप देखेन छेचा। छेनी रा। आंगणो भरो भरो दिकावो बाबले बी। हा, हा। आज वो बाबले बिना आंगणो सारी सुनो लागरो, सुनो। लागरो। ए काई आजो घाले मारे बापून बाणो। अरे बाबा। ए घरदार आंगणो करगे सुनो। अरे मने बाई रोरी आवच रे वीरनिया दगडी मेरा दुरा। मारो बापू हरे देवा बरस रे वीरनिया। अरे धनी। हमारे बाबलेन काई आचो बाणो घाले। माथेर ऊपर टापरी बांधो बुंदो। नायलन धोती पेरी पारी। हमारे बाबल हनु कमीज घालले तरी हनु जर बेसगो आंगणेर माई, तो आचो शोभा हमार नायक बापू। जता जता कार्यार माई हमार नायक बापू बेटो बाटो रोवत हाई सारी बळाव भरो भरो लागे। हवरे हवा। प्रेम भजनेर कडवा कच मामा। वा, वा। ए काई आचो घाले मारे नायक बापू। ए तांडो सारी करगो सुनो। अरे आकी माई रोवरी आवच रे वीरनिया। मारो बापू मने माई हर वीरनिया। हो, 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 हो। ए सारू, ई जीवन अनमोल मळो मळायच। खरेच। ए देहेन धोला रे। धोला, धोला। छ कोनी काई? हा, बरी। एन धोला। धोला। ई पुन्हा जन्म मळेवाळो छेनी भेना। बार मळो रे। अरे जन्म मळो अनमोल, ए धोला। अरे जीवन मळो अनमोल, ए धोला। ई जन्म मळो अनमोल रे, देह धोला, देह धोला, तराजूर माई तोला। हवनी। छ कोनी काई? हा। ए देहेन धोला। धोला, धोला। आपण तन धोरेचा। उपरेती। छ कोनी काई? हवनी। उपरेती आपणो कपडा खराब वेगो तो साबण लगताय, धोळे धाप उपरेती छा। अरे बा, इस्त्री मारन कडक वे जावचा। छ कोनी का? बरं। पण माईती गदळेचा, माईती गदळेचा। माईती। एन माईती धोवा, माईती धोवा। माईती धोवा। छ कोनी काई? बरं। ई तन धोय सारू साबण छ, पण मन जर धोयेर विये। हा। वरी साबण छेनी। छ कोनी काई? छ, छ। पछ किराणा दुकाने मळिये काई साबण हो? वन मालक दुकान। मळेवाळ छेनी। मन मालक। एन माईती जर धोयेर हिय। हा। तो एन गुरु घरेर साबण लागिये। वा रे वा। वर पर कुणसी किराणा दुकाने साबण मळेनी। हवनी मळच पण। तन धरा जाय पण मन जर धोयेर विये। वा, वा। तो संतेर सहवासेम जाणू लागिये। जना धरा। देखनी हमार माणिक बापू। धोन। संतेर सहवासेम चलेगो। साहेबराव शास्त्री महाराजेर सहवासेम चलेगो, संगतेम चलेगो। माईती भारी। आणि पूरोज बदलगो। आबे ताई तो बातू पड जाव तो केती न केती। हवर छोड दिनो। ई माणिक महाराज आबे ताई भजन सदेती चाले देतो काई। कोनी कोनी घर आय तो कोनी येतानी बातू पडवा। या। ई घणो बतोकड़े यार। अब धोल दो जेती। एकी भजन्यान टके कोनी दिनो। आजी ताई तो पण संत कृपा झाली, इमारत फळा आली। अरे वा, वा, वा। संतेर कृपा हेगी, संतेर सहवासेम चलेगो। हा। संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळूनी जाये। शाबास। संतेर सहवासेम अतरा फरक पडच। फरक पडच। छ कोनी काई? संतेर सहवासेम चलेगो न माईती धरागो। चकाट वेगो। ओन काई लेणो देणो छेचा। हा, हा। अब, वा, वन वाटरोच संसारे सारू खूप काही करू लागो, पण आप स्वतः सारू करू लागिये। हावनी। छ कोनी क? स्वतः हित। करा रे बाबांनो साधन हरीचे, शाबास। जनी करणीचे करू नका। वा, वा। साधन भगवंतेरो करा, स्वतः सारू साधन करा। करा, करा। स्वतः तरताय दुसरे तारण झाले जावा, तारण झालं। पछे माहिती जर धरार विये, अरे वा। तो काही करू लागे, काही करू लागे। प्रेम भजन कछ, ई जर बाबा लोयाना बोले। नाशिवंत मळोच शरीर, वा। येन एक दन बाळ अंगार। बोल। कोई रकाडेच काय आवेताणी? कोनी, कोनी। माणिक बापू, हा, हा। मनक्या मरगो सनवून कोई रकाडेच आवेताणी? रकाडतो आहे। नाशिवंत मळोच शरीर, अरे वा। येन एक दन बाळ अंगार, एक दन अंगार बाळेवाळो छे कुडी। बाळोच। उठालो छे ना। बाळोच। अरे हम मासे साम देखन हानू। हा। दिले साम देखन चालाचा। कतरा ताजा। एक चरणेरो भजन थांबेवाळो छू। हा, बरं। कारण का तो परभाती कार्यक्रम छ। हा, बरी। परभाती रामपुरे मा लवकर उठवलो छ, हा, बरी। आटपलो छ। हा। परभाती कार्यक्रम चालेवाळो छ। वा, वा, वा। तो एक कडवा भजनेरो संपादनी आजी पुनश्च हमार माणिक बापू बोले। सुंदर असे विचार सांभळायवाळ छ। वा रे वा। करतानी हा, हा। ई नाशिवंत। हा। एक दन अंगार बाळेवाळो छ। बाळ, बाळ। अंग वजारो काळेरो ढोल, देह ढोल, देह ढोल तराजूर माई तोल। अंग काळ ढोल वजारो छ। वा। घडोघडी काळ तुझी वाट पाहे, किती आहे अवकाश अजूनी। हा। हाई काळ वाट जोरो छ। जो। एने सारी काही करू लागे। हा, बरं। शुद्ध विचार प्रेम वाणी। जसो कावळे मधुरेचा पाणी। शुद्ध विचार प्रेम वाणी। जसो कावळे मधुरेचा पाणी। ई शुद्ध विचार प्रेमळ वाणी, जसो कमळे भरोच पाणी। वा, वा, वा। कमळेरो फुलो किचडेर माई, पाणीर माई छ। हा। पण पाणीती अलग छ बेरो। छ, छ। पाणी लागेनी ओन। हा, पाणी जायनी ओन। अशा प्रकारे ती मुंडो दिनो रे भगवान, मिठो दाग बोल। बोले, बोले। ते तोल, तराजूम तोल, तराजूम। बोले। मोती वाळेन मारो संदेश, बापून याची जागा देस। ए पवरा वाळेन मारो संदेश रे। हा। हमार नायकेन आची जागा देस। देस रे देस। काई? हा। करू बापूरो गुणगान। वा, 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 वा। सारी तांडो लगारेच धेन। वा रे वा। ए प्रभु, काई हमार नायकेर गुणगान गावा। गावा रे गावा। सारी वस्ती, सारी तांडो गुण ध्यान कररोच। हा। अतराच कोनी। वा, वा। हमार काई करा, हमार बापूरो घराणो। वा रे वा। सुनो पडोच 13-14 दनेरो घरे माई वसाणो, हमार नायकेर वसाणो, हा। नायकेर गादी, हा। नायकेर गलीचा, नायकेर पलंग सुनो पडोच रे बाप। पडो, पडो रे। तार पागडी भेडे हमार नायकेन गोकलेस। वा रे वा। तारे पदरेर माई हमार नायकेन लेलेस। लेलेस रे, लेलेस। आवडी विनंती करतानी, आवडी प्रार्थना करतानी, हा। ए ठिकाणी मारो कार्यक्रम संपूगो असो जाहीर करू छु। शाबास। आणि मोठी ए ठिकाणी रूपर मारो प्रथम कार्यक्रम आता संपूगो असो जाहीर करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।